वाह रे साले, बाठू दिस कुकरी, तेखर सेती हमन कुकरी साग खाबो। अउ ये सारे भोभला ह अपन बड़ई मारत हे, देख ले। बिचारा बाठू हमन ला उधारी में दे दिस कुकरी ला, तेन ला नी कहत हे। अबे साले, त तोर बाबू ह देवा देतिस कुकरी ला उधारी में। मैं ह रेहेंव तेखर सेती उधारी में कुकरी ह मिल गे, नहीं ते तुमन जातेव ना, त लात मार के भगारतिस ओहा। चोखी वाले खीला में तुंहर पीछू ला कोचकतिस, तभे तोला समझ में आतिस रे साले पकलू। ये दाई, का साग बनावत हस वो? अरे मोर भोभला बेटा, मैं ह मुरई साग बनावत हों रे। अरे ददा रे, मुरई साग खा खा के मोर पैंट अउ चड्डी ह भोंगरा हो गे हे। तहूं ह का तिहार बार के मुरई साग खवाथस वो दाई? अरे बेटा, तोर पैंट ह कइसे भोंगरा हो गे रे मुरई साग खा के? अरे दाई, मुरई साग खाबे ना त एकदम पदासी आथे वो। अउ पदई के मारे ना मोर पैंट अउ चड्डी ह एकदम सर गे हे, तेखर सेती भोंगरा हो गे वो। अरे त ले बेटा, सेमी साग बनावत हों। अरे तहूं रहन दे दाई, सेमी साग खा खा के एकदम भिजच भिजा हागत हों मैं ह। तहूं ला एकदम सेमी अउ मुरई के अलावा कुछु साग नी दिखे वो। बने तिहार बार के तेहा मस्त कुकरी साग बनातेस, तेन ह वहां सेमी उमी बनावत हस। वाह रे रोगहा, दुनिया ले बाहिर तहीं ह वहां कुकरी साग खवैया हो गे हस का? मारिहंव ना रे भड़वा टाकला नहीं तो। जा तोर कुकरी साग ह इही मेरन निकल जही। आहस मार वहां कुकरी साग खवैया। चुपचाप मुरई साग ला खाना हे त खा, नहीं ते जा ए मेरन ले। रोगहा नहीं तो मोला नखरा देखावत हस तेहा। वाह दाई, तहूं एकदम तिहार बार के बखानथस मोला वो। तेहा इसने घर में गारी देबे मोला त मेहा भात उत नी खांव। त का निपोर ला खाबे रे भड़ुआ नहीं तो। तोर जादा जातरी मत आए रहे रे भोभला, मैं बता देथों तोला। नहीं ते बिल्कुल भी अच्छा नहीं होही तोर लिए। अरे दाई, त तहूं ह एकदम आ तिहार बार के मुरई साग ला खवाबे त कोन खाही वो? मैं ह तोला बता देथों दाई कि मैं ह मुरई उरई साग ला नहीं खांव तिहार बार के। मैं ह खाहूं त सिर्फ अउ सिर्फ कुकरी साग खाहूं। अरे रोगहा, नहीं तो मैं ह कुकरी साग नहीं बनांव तिहार बार के। तोला खाना हे त तेहा चुपचाप मुरई साग ला खा, अउ नहीं ते तिहार बार के तेहा मार खाबे मोर मेर ले। रंग गुलाल में मुंहू कान ह लाल लाल दिखथे ना, उसने मैं ह तोला मार मार के तोर मुंहू कान ला लाल लाल कर दूहूं। देखे में बिल्कुल भी पता नहीं चलही, बता देथों कि रंग गुलाल के लाल हरे कि मार के लाल हरे। सब ह किही देख के उ टूरा ह बिकट रंग गुलाल खेले हे, लाल लाल हो गे हे मुंहू कान ह किके। बता तेहा तोर मुंहू कान ला लाल लाल करों का मार मार के? नहीं दाई, वो मोला फ्री में कलर नहीं करवाना हे मुंहू कान ला। रंग गुलाल में मुंहू कान ह लाल होही तेन चल जही, लेकिन मार में लाल होही तेन ह नहीं चले। काबर के दाई ते मारथस ना त एकदम पीठ मन चहचहाथे वो, अउ 4-5 दिन ले पिराथे तभो। तेखर सेती कहत हों दाई, मैं ह मुरई साग ला खा लूहूं, लेकिन ओखर से पहिली मैं ह रंग गुलाल खेल के आवत हों गली डहन ले। काहे ना दाई के मोर चोरहा संगवारी मन ह मोर इंतजार करत होही वो, जब तक के मैं ओमन ला रंग नहीं लगाहूं ना तब तक के ओमन भात बासी नहीं खाए घर में। हाँ बेटा, अब अइस ना तोर अकल ठिकाना में। ले जा त तेहा गली डहन ले रंग गुलाल खेल के आ। मैं ह बरा सोहरी बना के तैयार रखे हों, तहन खाबे तेहा मुरई साग में। हाँ बेटा, एक बात के तेहा ध्यान रखे रहिबे। का बात के दाई? अरे बेटा, अपन रंग गुलाल ला ना सबके मत लगाबे, नहीं त तोर रंग गुलाल ह जल्दी खतम हो जही। ओखर से अच्छा जेन मन ह ना तोर में रंग गुलाल लगाए बर आही, उखरे मन के रंग गुलाल ला ना एक कन मांग के लगा लेबे उखरे में। वाह दाई, तहूं अच्छा बताथस वो, मैं तो हर घांव अइसने करथों दाई। अपन मेर के रंग गुलाल ला छोड़ के मैं ह दूसर मन के रंग गुलाल ला लगाथों उखरे में। ले त दाई, मैं जांव का अब वो, वो साले कुकुर मन ह मोर इंतजार करत होही। ले जा बेटा। देख यार पकलू, ये साले भोभला अभी तक के नहीं आए हे यार। ये सारा बेटा ह ना हमेशा इसने करथे रे। हमन ह जल्दी से आके ओकर इंतजार करत रहिथन, अउ वो सारे भोभला ह राजा महाराजा सन आथे लेट से। अब यार पकलू, हमन ह ना आज के बाद से एक ठन नियम बनाबो, जेन ह आखिरी में आही ना, ओहा 120 रुपया डांड़ देही। क्या बोल रहा है बे साले कढ़ी, तेरे को जीना खाना नहीं है क्या बे? साले मैं तोला ऐसे मारहूं ना कि ऊपर में जाके नीचे में गिरबे। अरे डार्लिंग, मैं तो मजाक करत रहेंव बे। वो का हे ना भाई कि हमन ला असकट लगत रहिस हे, तेखर सेती मैं ह पकलू सन मजाक करत रहेंव, पकलू का किथे किके। चल बे साले कढ़ी, अच्छा फेंकथस रे। अरे काके चुप न रे, मार खवाबे का तेहा भरे होली तिहार में। एक तो ये सारा भोभला कुकुर असन चाप चाप के मारथे। अउ बता भोभला भाई, का हाल चाल? बने भात उत खा के आहस नहीं रे, कुकरी उकरी साग? अबे ये साले भोभला ह ना कुकरी साग दचड़ के आवत हे अकेला अकेला। चल ना भाई भोभला, हमू मन ला खवाबे रे कुकरी साग तोर घर में। काबर के ना हमर घर तो भरे तिहार में सेमी साग बना हे यार। हव बे भोभला, चल ना रे, हमन ला कुकरी साग खवाबे तोर घर में। पहिली भात उत खा लेथन, ओकर बाद रंग गुलाल खेलबो। कहाँ निपोर के कुकरी साग रे साले हो, हमर घर तो मुरई साग बने हे। मैं ह दाई ला केहेंव कुकरी साग बना दे दाई किके, त मोला मारहूं कहि दिस हे। पूरा मूड खराब हो गे साले हमर भरे तिहार में। बने आज मैं ह कुकरी साग दचेड़हूं केहे रहेंव, ये सारे ला घर जाके मोला मुरई साग खाए लगही। मुरई साग के सेती मैं ह बिना भात खाए घर ले आगे हों। अबे यार भोभला, हमन ह तो खुद तोर भरोसा रेहेन रे, कुकरी साग खाए ला मिलही किके। का बे भोभला, तहूं पूरा मूड खराब कर देस यार हमर मन के। कोई काम के नहीं हस तहूं ह रे भोभला। अबे साले हो, तुमन मोर दिमाग खराब मत करो, एक तो ऐसे मैं टेंशन में हों, मोला खुद मुरई साग खाए ला लगत हे, त मैं ह तुमन ला कहाँ ले कुकरी खवा डरहूं बे? अरे यार भोभला, त का हमन ला कुकरी साग खाए ला नहीं मिले आज रे? अरे भाई, तिहार बार के सेमी अउ मुरई साग ला खाबे त का मजा आही बे? अरे यार भोभला, कुछ जुगाड़ तो लगा रे। अरे घर में कुकरी साग नहीं बनत हे त का हो गे, हमन ह बना के खाबो, लेकिन भरे तिहार में हमन ह मुरई साग नहीं खावन, चाहे जमीन आसमान एक करे लग जाए, लेकिन कुकरी साग खा के रहिबो। अबे साले भोभला, त हमन ह कहाँ के कुकरी ला खा डरबो रे? तोर बाबू ह देहे का रे कुकरी पकड़ के? अबे साले, मोर बाबू नहीं रे, तोर बाबू ह देहे। अरे भोभला, एकर बाबू ह तोला कतना बेर कुकरी दे दिस रे? हाँ बे, महू ला तो नहीं बता हे। अरे नहीं दे हे रे साले हो, तहूं मन ह एकदम एक ठन बात ला धर लेथो। मैं ह कहत हों बे कि हमन ह कुकरी के जुगाड़ करबो, ओकर बाद ओला बना के खाबो, तहन एक जोर मस्त रमझाझर हमन ह होली खेलबो। अरे भाई, त हमन ह कुकरी के जुगाड़ कहाँ ले करबो यार? पैसा कौड़ी तो तको नहीं हे रे। हाँ बे भोभला, मोरो मेरन पैसा नहीं हे, मैं पहिली ले बता देथों। सारा भिखारी हो, तुंहर मेरन तो कभू पइसा नी रहे रे। तुंहर दाई ददा ह तुमन ला कम पालत हे, मैं ह तुमन ला जादा पालत हों। साला एक तो उधारी में मोर खुद जिंदगी चलत हे, ऊपर से तुंहर खर्चा उठाए लगत हे मोला। ले ना डार्लिंग, का हो गे, एक घांव खर्चा उठा ले। तोर बहुत सौभाग्य हे जेमे तोला कढ़ी अउ पगलू के खर्चा उठाए लगत हे। तेहा मरते साथ डायरेक्ट स्वर्ग जाबे। अबे साले हो, पइसा तो मोरो मेरन नइ हे रे। उधारी में काम चलाए लगही, तइसे लगत हे कसमांडू मेरन। चलो कसमांडू मेरन जाबो, उधारी में कुकरी मांग के आबो। पइसा ला ओखर देवत रहिबो तहन किस्ती में। अरे यार बाठू भाई, का हाल चाल तोर? सब बने बने नहीं यार? अरे मोर बिगाड़ने वाला ये दुनिया में कोई पैदा नहीं होय हे रे बोबला। ले तें बता कइसे आना होइस तोर? पक्का तेहा जुटाही में आहस तइसे लगत हे। ये सारे हा कइसे जान डरिस रे भोभला, हमर सकल में लिखा हे का जुटाही वाले हरे कहिके? सुन ना जानेमन, एक काम तो कर दे यार, भरे होली तिहार हा हमर दुच्छा दुच्छा जावत हे भाई, एक आध ठन कुकरी तो दे दे यार, हमर मन के भला हो जही। वही दे, मैं तो जानत रहे हों साले हो, तुमन हा फोकट के खाए बर आथो। जान डरेस त दे दे ना भाई बाठू, भगवान तोर भला करही भाई, भगवान तोर भला करही, ते तीन गरीब के मदद कर दे। अरे भाई, हमन हा फ्री में नी मांगत हन यार बाठू, तेहा हमन ला पइसा में दे दे, लेकिन उधारी। चाहे तो तेहा किस्ती बांध दे भाई, 3 रुपया महीना, लेकिन दे दे यार कुकरी कइसनो करके। का हे ना भाई, तिहार बार के एकदम मुरई साग खाबे, सेमी साग खाबे त अच्छा नी लगे यार। दे दे ना डार्लिंग, दू गोड़ के कुकरी, खवाहूं तोला पिहरी। चल बे, मैं हा तुमन ला दे देथों, लेकिन तुमन हा मोला 2000 दुहू किस्ती में। हर महीना तुमन हा 20 रुपया देत रहू, पूरा 100 महीना दुहू, 100 महीना, तब जाके 2000 होही। ले भाई डन, दे हमन ला जल्दी कुकरी बने असन छांट के, अउ अजरहा बीमारहा ला मत दे देबे रे भाई, नहीं ते हम भी मन निपट जाबो होली तिहार में। ये ले रे निपोर, बने असन कुकरी देहों छांट के, जाओ तुमन हा ऐश करो। तोर बहुत बहुत धन्यवाद यार बाठू। चल भाई, हमन हा जावत हन, तोला महीना के महीना 20 रुपया पहुंच जाही तोर खाता में। चलो रे भाई हो, निकलबो जल्दी। बने होगे भाई, हमर मन के कुकरी साग के जुगाड़ होगे, नहीं ते तिहार बार के हमन ला सुक्खा सुक्खा रहे लगे रहितिस। अबे साले कढ़ी भोभला सन रहिबे त तोर हमेशा फायदा होही रे। मोर बदौलत तुमन ला कुकरी साग खाए ल मिलत हे साले हो, तेला देखो। वाह रे साले बाठू दिस कुकरी, तेखर सेती हमन कुकरी साग खाबो। अउ ये सारे भोभला ह अपन बड़ई मारत हे, देख ले। बिचारा बाठू हमन ला उधारी में दे दिस कुकरी ला, तेन ला नी कहत हे। अबे साले त तोर बाबू ह देवा देतिस कुकरी ला उधारी में। मैं ह रेहेंव तेखर सेती उधारी में कुकरी ह मिल गे, नहीं ते तुमन जातेव ना त लात मार के भगातिस ओहा। चोखी वाले खीला में तुंहर पीछू ला कोचकतिस, तभे तोला समझ में आतिस रे साले पकलू। मार ले रे साले बड़ई, मार ले रे। अउ गाड़ी ला जल्दी चला, मोर मुड़ी ह एकदम करलावत हे। कढ़ाई बांगा ला बोहे बोहे, नहीं ते मोर मुड़ी ह तोरे असन साफ हो जाही चिकना। बे जादा बेर नी लगे रे, पहुंचने वाला हन हमर कोठार में। अरे भाई भोभला, इही मेर बना लेथन ना यार कुकरी ला। हव बे भोभला, इही मेरन बना लेथन, जल्दी रोक। अबे साले हो, कोनो मेरन बना लेबे का रे कुकरी ला? आवत जावत कोनो देख डरही तहन उहू मन ला दे लग जही कुकरी साग। मोला कहे सारे हो, मैं इही मेरन रोक लेथों, कोनो आही ना त तुंहर बांटा ला देहूं, खाहू तहन तुमन रसा रसा में भात ला। अरे नहीं नहीं रे भाई, ले जावन दे कोठार में, ले दे के कुकरी साग खाए ल मिले हे, तेनो नहीं मिलही। हव भाई, जावन दे भोभला। ये दे बे, आ त हो गेन हमर कोठार में, चलो रुकबो इही मेरन। होली के तिहार में कुकरी साग खाबो कोठार में। अरे भोभला, बन गे का रे? हव भाई, बन गे का, मस्त सुगंध आवत हे। अबे बननेच वाला हे, तुमन ह एकन घूम के आ जाओ जाना रे। तुमन ला असकट लगत होही त जाओ कोनो मेरन ले घूम के आ जाओ भाई। तुंहर आवत ले मेंह बना के तैयार रखत हों। नहीं रे भाई, हमन ह कोनो मेरन नहीं जावन। अरे पकलू, चल ना, हमन ह एदे मेरन ले एकन घूम के आ जाथन बे। भोभला बिचारा ह कुकरी साग ला बना के रखे रही। अबे साले कढ़ी, तेहा नहीं जानस का रे? हमन ह कहूँ ए मेरन ले चल देबो ना, त ए सारे भोभला ह ना सबो कुकरी साग ला साफ कर दिही। हमर आवत ले ना कुछु नहीं बचे रही, बता देथों, कुकरी के एक ठन फोर ह नहीं रही, पूरा रसा रसा बस बचे रही। बने होगे बे पकलू, बता देस त, नहीं ते कुकरी साग खाए ल नी मिले रहितिस हमन ला। अबे साले पकलू, ओती ला देख, कुकुर आवत हे, भगा ओला। चल बे साले, तहूँ अच्छा मजाक करथस रे भोभला। हमन दूनों झन ओती ला देखबो ना, तहां ते एक ठन कुकरी के फोर ला दबा देबे। मैं ह तोर चाल ला अच्छा से जानथों रे भोभला। तोर ऐसी तैसी, सही में देख ओ मेर कुकुर हवे। सारे नहीं तो साग भात ला जुटहार दिही खेदना वाला रे। अबे सही में कुकुर हवे रे। छे छे, भाग रे साले, तोरो हमर कुकरी साग में नजर हवे बे। कुकुर ह भाग गे भाई भोभला। चलो बे, कुकरी साग बन गे, अब खाबो। त संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। अउ जेन मन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन ह याद से सब्सक्राइब कर दो भैया हो। अउ जेन मन ह हमर पिछला वीडियो में कमेंट करे हे, ओखर नाम हे शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव, सिनोधा भाटापारा से, चौहान भाई, संयुक्ता नेताम, धर्मराज छेदावी, जलेश्वरी छेदावी, मौहा मड़वा, जिला मुंगेली से, हुकुम चंद सिंगरौल, नैतिक कुमार सिंगरौल, अर्जुन कुमार सिंगरौल, ग्राम गिरधौना, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ से, टीक चंद भू आर्य, लीला महेश्वरी भू आर्य, ग्राम पटेली, जिला बालोद, छत्तीसगढ़ से, पुष्कर सिंह सप्रे, छतन, जिला मुंगेली, सीजी से। हमर वीडियो में कमेंट करे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अइसने मया दुलार बनाए रखू अउ हमर वीडियो में अच्छा अच्छा कमेंट करत रहिहू। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर तरफ से आप सब्बो झन ला हैप्पी होली।